ईदर हिकु ईदर खाने जी ॻोल्हा में सॼी राति रुलियो पर उनखे हथ कुझु न लॻो। सुबुह जो जीअं 9 मिंट पंहिंजे घर ॾे मोटियो तीअं उनखे वरते हिकु काउ ॾिसण में आई जंहिंजे वात में लोले जो टुकुर हो। गीदड़ दिल में ख्याल कयो त चालाकी सां मुड़क काउ का लोले जो टुकुर फुड़े वठां। तंहिं करे इन काउ खे पढ़ाए चयो, तूं तो ॾाढो सहिणो आहे, तुंहिंजा पर केतिरा न छिलकेदार आहिनि, महिरबानी करे मूंखे पंहिंजी रात जो मज़ो न वठाई। मुड़क काउ मुंड में वरजी चहिरो वात खोले काउ काउ करण लॻो। चहिरो वात वारे लोले जो टुकुर अची पट ते गिरियो। गीदड़ लोलो खरींदो खाईंदो ख़ुशि थी वियो हले वियो। नसीहत पूरी सारा थे पर न घुर्जे।